सीताराम, जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी 2 बज के 17 मिनट हो हे, हमन ह घर आ चुके हन। मैं अउ नानू बस नहीं नहाए रहे हन, तो आके घर में नहाए हन। तब तक हमर मैया हमर मन बर शुद्ध हो गए, तय पुराना हो गए, हम नया। हाँ, त पसीना पसीना हो गए होबे, हम तो अभी नहाए हन तुरंत। तो सुबह के खट्टा सब्जी बना के रखे रहिस, खेड़हा अउ भिंडी। त बनाएस का वीडियो? बनाएस? तो खेड़हा भिंडी खट्टा में बना के रखे रहिस अउ खेड़हा के भाजी। फिर शायद गोलू फरमाइश करिस आलू भुंजिया के, या खट्टा सब्जी तो वैसे भी खाए नहीं हो, भाजी भी खाए नहीं करे। तो आलू भुंजिया बनाइस हे। अब चलत हन सब्जी खाना लेके, लेकर जात हन। अम्मा मन तो बैठे हे, खा पी डरे हे मन। चिंटू वो दे मोबाइल पा गए। कैसे, कैसे? खाना वाना खा लीन संगवारी, फिर आप मन से मिलबो। खाना निकल चुके हे। जीतू जी ना बुला ले मेरे बैठ। एक खात रहे संगवारी हो पहले से, लेकिन मैं अकेले बैठना अच्छा नहीं लगे। जीतू जी फिर मैं बैठत बने लगता है। आना जी। खाने के बाद देखना ना बेटा, एक खवाई पिए में बिल्कुल ध्यान नहीं। देखा, देखा। नहीं खावे के, चल मोबाइल देखते जा। मोबाइल। ए, दोनों नहीं खावे। ओ भाई, खाना भी खा रखा है, मैं तो। दे। दे, देख कटोरा। नहीं। अलग उठा पड़, वो नहीं, हाथ नहीं लगा, खाई मत, कोई मतलब नहीं है, मोबाइल लेके खाना खाए। तो मेरे जीतू जी बैठ चुके हैं, मैं खाऊं। ठीक, मैं खाऊं जी। ले खा, मेरे को तो सामने से। अबे, आओ, आओ। नहीं। दो कटोरी दे, हम दे, खाओ, खाओ। इतना टाइम हो गए है, अभी तक चिंटू खाना नहीं खाए है, तो ओला मैं हा देत हूँ आलू के भुंजिया के साथ खाहूँ कहत हे, भाजी नहीं खाहूँ कहत हे, तो खेड़हा भाजी अउ खेड़हा भिंडी खट्टा में अउ आलू भुंजिया ऐसे बने हे, तो सिर्फ आलू में खाहूँ कहत हे, तो ओला मैं सान के देत हूँ। तो संगवारी हो, अभी शाम के 6:18 हो हे, अउ मैं ह ना रेडी हो चुके हूँ तखतपुर जाए बर। तो जीतू जी ह कहिथे लेट हो गए हे, त भइगे नहीं, मतलब भइगे नहीं जान नहीं कहे हे, लेट होथे, त मैं ही कहि दे हूँ भइगे लेट होथे, त मैं ह रेडी होए हूँ, तो मैं कहीं अउ चल दूँ तखतपुर नहीं जान कहिके, तो ह शायद स्टेडियम कति गे हे, पर्स लटका रहे हूँ, पर्स ला मैं घर में लटका देथव, अउ कहाँ जाहूँ तेला अब आप मन भी चल हमर साथ में संगवारी हो, ओतके टाइम बताहूँ, ठीक है। अभी खाना बनाए के तैयारी करत नानू, अउ मैं ह पर्स में रख देथव मेरा। चलो फिर देख के आथन जीतू जी ला। स्टेडियम में होही, बाहर में नहीं दिखिस हे। आप मन से हमन बाद में मिलबो संगवारी हो। तो सबसे पहली देखो संगवारी हो, हमर पुराना घर जेन हे तेन ह टूटत हे। हमर सब कोई ला एक एक कमरा मिले रहिस हे, तो हमरे जेन कमरा हे वही साइड ले टूटे ले स्टार्ट होत हे। अभी दीवाल मन ला कुछु नहीं हे, दीवाल नहीं गिरे हे, बस छानही गिरत हे। 7 बज के 22 मिनट हो चुके हे। अउ कल से ही मोला एकदम अच्छा फीलिंग नहीं होत हे, थोड़ा से ऐसे लागत हे जैसे तबीयत खराब हो जाए, तैसे रस रस आए टाइप की। आराम करत रहिथों तैसे बस लागत हे। तो अभी मैं जैसे कि कुछ टाइम पहले बोले रहे हूँ कि मोला कहीं जाना है, तो मोला जाना है अपन मितानिन मन के घर। अम्मा आए रहिस हे शाम को नेवता देहे बर, खाना खाए बर बुलाए हे, पेउस खाए बर, भैंसी जनमे हूँ करता, खाना खाए ला सब कोई ऐसे कहि के। तो अभी मैं वो अम्मा जाने वाला हन। चल मैया, चल ना। मोर मितानिन तो नहीं आए हे, लेकिन अब मैं हा आए हूँ तो मोला जाए लगही। तो आप मन से फिर मोला नहीं पता कि मैं वो वीडियो बना पाऊँ कि नहीं, लेकिन अभी मैं बता दिए हूँ। तो चलो कोशिश करूँ थोड़ा बहुत बना लूँ। चलो आप मन वहीं जाके मिलो। हमन पहुँचने वाला हन एदे घर के पास में हन। एमेर थोड़ा से अंजोर हे, खंभा के लाइट जलत होती बर एकदम अंधियार रहिस हे। तो एदे अम्मा हा निकालत हे खाना। अकेला थोड़ी खाबो। नहीं, रात बिकाल के नहीं लाए। तो चिंटू तो ही राखे। तो थोड़ा से बैठे रहेन, अब खाना खाए बैठबो गोठिया ले। अब गोठियात गोठियात खाबो। आन बैठ ना दीदी। नहीं, वीडियो बनात हूँ। देखते हैं मितानिन। नहीं आए हस मितानिन, हमन गुसियाए हन तोर बर। मेला देखे ल गे हे मोर मितानिन ह, नहीं अइसे मैं कहिस हे आ जाबे कहिके, त मेला देखे ल गे हो, नहीं आवा कुछ कहिस कहिथे। तो फिर आप मन बने रहो वीडियो में, है ना? प्रसाद आ जाही तो फिर दिखाहूँ मैं आप मन ला, ठीक है ना? ये खाना आ चुके हे, राहेर दाल, ओती बर बरबट्टी अउ चना हे के मटर हे अम्मा? बटर हे। बटर हे, है ना? तो चना, बरबट्टी, मटर, बरबट्टी और आलू, और ये प्रसाद। तो अभी मैं खा चुके हूँ संगवारी हो, और एती बर सब कोई जेन मितानिन के फैमिली मन हे, उमन ह आत जात हे अउ बैठत जात हे। देख सकत हो, एदे एहू कति बैठे हे। अउ मैं अम्मा पहली बैठे रहे, तो मैं ह तो खा चुके हूँ, और फिर भी बैठे हूँ, अभी नहीं उठो, सब खात हे त। तो फिर अम्मा ह एदे खाना खाए के बाद पेउस खाइस हे प्रसाद ला, ओखर बाद फिर हमन जाबो घर। रांध बसा खा पी के बर्तन उर्तन धो मांज डरी। अउ एदे हमन प्रसाद लेके आए हन। ए का का देखथा यार तुमन, इमन ह ना एकदम आए बाए एला देखत रहिथे। लाडो, आपने खाना खाया बिटिया? मिठिया, खाना खा, क्या सब्जी खाया? क्या सब्जी खाया? बता, बताओ, बताओ। तो प्रसाद ला बांट के खाबो संगवारी हो। मैं नहीं खाए हूँ, मेरे पे प्रसाद ला ले आए हूँ, घर में खाहूँ कहिके, भात बस खाए हूँ। हाँ, भात। अम्मा हा प्रसाद ला खाइस हे, मैं अपन बांट के लेके आए हूँ। हाँ, बने दे रहिसे। तो भाई जैसे रहिथे तैसे देथे गा। अब ओतका झन उंखर पूरा परिवार आवत हे खाए बर, है नहीं, सब झन ला तो पुरोना हे। तो मैं ह अपन बांटा ला बैठ के खाऊँ। देवन जी प्रसाद नहीं बांटत हे गा? नहीं खाते कोनो? त नहीं खाते? नहीं खाते तो है, खाबे तो। हम तो खाबो। कोई बात नहीं। भात खाए बाद मत खाए ना जी, एकदम। अभी मत खाओ, फिर सुबह भले खा लो। कल खाबे के तो संगवारी, कल ला कौन देखे हे? कल कौन देखे जाही? ले चल तू एक चम्मच मोर बर ला। काल ला कोई नहीं देखे हे। ये पिक्चर मोला बहुत पसंद है, पिक्चर। जैकब। तो मत खाहूँ छे। एको चम्मच खाहूँ कहत होगा, त अपन बर निकाल ले। आँखी मार। दे। पैसा खा ले। ये देखियो। तो लइका भी है, रखे तो मान लो। नो है वाले। वो अच्छा लगता है। ये ले चक्कर चक्कर लगता है जी। छींक आने वाला रहिसे। का करे जी? अउ का दे? खा, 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 खा। ले खाना, खाना तो है। ले, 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 ले। तो ये प्रसाद बार बार नहीं मिले। ये पेउस हे, मोर मितानिन घर के, खाए के रही। और नहीं जो ये मन बर दे हे, घर के लाए हैं। कभू कभार मिलथे संगवारी। जेन ह मोला बहुत अच्छा लगथे। तो आप मन से अब हमन ह बिहिनिया मिलबो। खावा पिया आराम करा। Good night. Good night. मिठिया, चुमलिया, चुटलिया, बिटलिया। ले बेटा, लोरी सुना दे मॉम को। कौन सा? कौन सा जो आपको पसंद है? मुझे बस लोरी सुना। कहानी? हाँ, कहानी सुना दे। हाँ, मैं कैटरपिलर वाला। कैटरपिलर वाला नहीं, कुछ और वाला। कैटरपिलर वाला बहुत सुंदर होता है। ओके, हाँ, बहुत सुंदर होता है। क्या होता है, सुना दो। हाँ, एक है। जोर से बोलो तो मैं सुनूंगी, नहीं तो नहीं सुनूंगी। एक कैटरपिलर ना। शुरू से। एक शहर में ऐसे। एक शहर में ना कैटरपिलर है ना। हाँ। और मैं वो पेड़ में चढ़ के ना, एप्पल में छेद करके ना घुस गया। और ना फिर ना क्या हुआ बताऊं? फिर ना लाडू भी ना, फिर ना चिंटू मेरे कहानी सुना रहा है। अउ अम्मा कहत हे कि तोरे कस मुंह के हवय, देख ले कहत हे। तोरे कस आँखी बड़े बड़े हे। दिखा मिठिया, दोनों का आइज देखें, ऐसे करो तो किसका आइज बड़ा बड़ा है गाइस। ये मनमोहना है, मनमोहना। हाँ बिटिया, ऐसे नहीं करा इसको, ये गलत बात होता है। तो ये मुझे कहानी सुना रहा है, मैं कहानी सुन रही हूँ गाइस। और फिर ना, फिर लाल को छोड़ जाता है वो। कौन? फिर कैटरपिलर। ओ, कैटरपिलर लाल को छोड़ जाता है। फिर ना पहले गुड नाइट बोलता है, गुड नाइट बोल दो सबको। Good night. हाँ, हम कहानी सुन रहे हैं। नहीं, नहीं, गाइस लोग को हमने गुड नाइट बोला बिटिया। मैं तो कहानी सुनूंगी ना, लेकिन इन लोग बोर हो जाएंगे। आप ना इतना टाइम में कहानी बोलोगे ना, तब तक ना वीडियो बहुत लंबा हो जाएगा, इसलिए आ जाओ ना, आ जाओ ना मॉम, मेरी मैया, मेरी बिटिया, मेरी सोनी। आराम से, आराम से। हाँ, चलो बोल दो गाइस लोग को गुड नाइट गाइस। नहीं बोलोगे तो सब ऐसे फिर गुड नाइट बोले बिना ही सो जाएंगे। अच्छा लगेगा क्या? हाँ। नहीं, ये तो गलत बात है। मुंह में नहीं सोते, ये गलत बात। चलो गुड नाइट बोल दो सब। लोरी लोरी लोरी, ये देख टिकली है कति कति। अरे वो ये टिकली के पीछे पड़े रहिथे, देखो। लोली लोली। वो निकालिए दे।